आवा देवी तो चक्का फुल चाहिए रथ घोड़िला रथ रथ रेडी मृगया गुजिबा चलो रथ रेडी सैन्य रेडी हां नर्तकी भी रेडी नहीं नर्तकी कथा काई उठिला नहीं नर्तकी ना काई उठैलो नर्तकी काई उठेली के आज्ञा हां देखंतु भाई माने बसचंती से भाई ना हमर घोराडिया भाई ना तांको भिणे से भाई ना हमको आनिचंती से मन रे को भाबुथबे अच्छा कोन तांको नानी आछंती से कोन कहउथिबे झियोटा आइछि जे घुमेगी बहुची काई गोटे गीतटे गाउनी आ उठू होची देखो से कोन उठेबे कबे से झियोटा सिना गाइला हम उठेबू फोटो धीरे नहीं नर्तकी आवश्यक नहीं प्रसंग ऊपर बुझिबा ये तो अंतर्जय पुरुष बोले कथा कहले हो हबो अच्छा ठीक है झियोटी कोन गीत गाइबो हां ठीक है गारे बा गा नलिया तले बलिया जुले खरबलाला वाह वाह रे नानी पन्ना तकानी हां खेले करी हां जाबी बका माइला रे तमे जोरे के पार्टी करू हां कोन को बाहरी बजे आखी रे नाइ दरे हां पार्टी नगर चुपचाप बसो कोले धरी करी जिबुरे नानी बिजली जीवा कोले धरी करी जिबुरे नानी बिजली जीवा कोले धरी करी जिबुरे नानी नलिया परे बलिया झूले करबलाला मन तकानी खेले करी मन तकानी खेले करी बिजली जीवा कोले धरी करी जीबुरे नानी नाच देखौची तुमको नाचियो की कहला नाचुची मो आगे मो लाडली भेले की नाचियो कहला सारे पिल्ला एक नाचुथला हां मुगली नाचुची एकुटिया क्या से नाच के ठिया है पहिला तापर मु बाहरली मु नाचली काई तमे कोन बड़ नाटुआ मु को एकुटिया गया हम बंस जाक नाचुआ चुप करो ये बेसर में लोक मोर लाज शरम बोले किछि अछि कहले कोन हम बस जग नाटुआ हम बंस नाचुआ गया देखुछ अन्य कर्मी माने सब चुपचाप बसछन तमे एमिति कोन पाई होछ अच्छा अच्छा भाई झियो नाचिला हां झियो नाचिला झियो गाइला गाइला झियो नाचिला गाइला तो मन किछि होनी हरे कृष्ण अरे झियो तो गाइला नाचिला मो मन काहे को हबो मु जानि छी बु तो मन किछि होनी ना काहे कि जानिचू काहे की तू पूरा बळ दुटा नै तमे तो एका रसिकिया नहीं मु तो काटा मुंडाटा बस हे ओ बाऊजी है बीजा बीजा तो गोलापी गाला गोलापी गाला तुई जानी ताहा तू ही जानी ताहानी कला पागल तू ही जानी ताहानी कला पागल नाला नलिया पानी के मारी हे ऊंचे के गेलो नलिया पानी के मारी उठ के गेला अरे नलिया पानी के मारी उठ के गेला
খেলে করি আপন দোকানে খেলে করি ননি বিজলি দিবা বলে ধরি করি দিদিরে ये कौन हो ଶୋଇସିନି ମଉସା सरिले ଆର୍ଟିଷ୍ଟ ସେପଟେ ହଁ ବୁଲି ପଡ सरिले की अच्छा कौन होतिला ये ଭିଡିଓ ସୁଟିଂ ହଉଥିଲା ଆଜ୍ଞା वीडियो शूटिंग करिया पाई की से कहले ଭାଇନା କହିଲେ ଭାଇନା ଆମର कौन कहले ଘୋରାଡିଆ ଭାଇନା कौन कहले ଆଜି ସକାଳୁ ଆସିଥିଲେ କହିଲେ ଶୁଣ हां ଆମେ ଆଗରେ ଯିବୁ ହେରି କାଲିଠୁ ଭାଉଜ ଗଲେଣି ହେରି ହଁ। ମୁଁ ଆଜି ଏକୁଟିଆ ଯିବି एकदम सत कथा ତମେ ଗଲା ବେଳେ ଭିଡିଓ କ୍ୟାମେରାଟା ନେଇଥିବ ହଁ। କହିଲେ ଆଚ୍ଛା ଭିଡିଓ କ୍ୟାମେରା ନେଲେ ପଇସା ପଡିବ ସେ କହିଲେ ପଇସା କେତେ ନବ ମୁଁ କହିଲି ଦେଖ हां ଆମର ତ ନିଜ ଲୋକ ବନ୍ଧୁ ଲୋକ କହିଲଣି हां ଆଉ ପଇସା ଦେଲେ ଦବ ନହେଲେ ସଫଳ ମଝିରେ ମଝିରେ ଦେଇଦବ इते सस्ता कोन पाई ଶସ୍ତା କଣ କି ଆଜ୍ଞା ପାଲା ଗାଉଛି ପଇସା ନେଉଛି हां ଇଏ କ୍ୟାମେରା ପଡିଛି ବୋଲି ମୁଁ ଟିକେ ବୁଲଉଛି ଆଉ ବୁଲଉଛି ସେ ଦେଖିବେ ସୁଟିଂଟା ହଉଛି ତୁଟେଇ ଦେଇଛି କ୍ୟାସେଟଟି ମୁଁ ନେବି ये केमिति कथा पाला तांकर तमे कैसेट तांको देकी जीव ना ନାଇଁ ଆଜ୍ଞା ସେ ପାଲା ସୁଟିଂ ଦେଖିବେ ହଁ। କ୍ୟାସେଟଟି ମୁଁ ନେବି तमे कैसेट नै कोन करिवो ଆମ ଘରେ ପାଲା ଦେଖିନୁ କ୍ୟାସେଟ ପକେଇ ଦେଇକି ପାଲା ଦେଖିବୁ बेसी ओलिया करछो मंचरो बाहरला तमे मंचरो बाहर तम भली कर्मी मोर दरकार नै तमे पाला गाइबो नै ପାଲା ଗାଇବିନି नै मंचरो बाहर କାଲି ପାଲା आज टू मंचरो बाहर କେବେ ଗାଇବିନି काली ठारू आग पाउ जेते भी पाला अछि तमे कोनोसी पाला बुझिबो नै ପାଲା ଗାଇବିନି ना ଶୁଣନ୍ତୁ ଆଜ୍ଞା ଯାହା ତ ହୁଲୁ ହେଲାଣି हां ଆଉ ରହିଯାଉଛି कहली ना बाहर ପାରିବି महाराणा थरे कहे तो ताई कामर लागे সত্য ସତ ନା କଣ କହ बाहर যা হে ପାଲା ଗାଇବି ନା ना ତମ ବହି ବସ୍ତାରେ ନେଇକି ଯା ଶୁଣ ପୁଅ ସେଥିରେ ଦାଢି ଜଟା ଅଛି ସମସ୍ତେ ବାଣ୍ଟିକି ନେଇଯିବ এটা কোন বদল করিবা रूपा रंग तेरा बलिया झुलला बलिया সোনা রঙি তপন খেলে মহুরি সোনা রঙি তপন খেলে মহুরি গোরি যতন করি রখিথিবি অতি যতন করি রখিথিবি অতি যতন করি বন তকানি খেলে করি বন তকানি খেলে করি কি রে अरे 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 देखो मंचरो तुमको बाहर कर देली बोली तमे हम पाला मंच पाखरे दासकाठी आरंभ कलनी ଯାହା କଲେ ତମର କଣ ଗଲା ଭାଇ ବାବୁ पाला केमति सुगलित होई परिबो ମୁଁ ତ ପାଲା ଗାଇବିନି ମୋ କୁଟୁମ୍ବ କେମିତି ବସିକି କହିଲେ ଆଗ तम कुटुंब बसियो बोली पाला मंच पाखरे तमे दासकाठी करिवो ଇଚ୍ଛା ମୁଁ ଯାହା କଲେ ତମର କଣ ଗଲା अरे ଆଉ ଏତେବେଳେ ମାଇ ପଡ଼ିଅ ତୁ ଧରା କେଣିକି ଯିବୁ ପଳାଇ ହାତ ପରି ମୋତେ କୋଳରେ ବସାଅ ହେଉଛି ତତେ ମିନଇ ଲୋମାଇ ହେଉଛି ତତେ ମିନଇ सरिला की सरिला ଆଉ ହେଲୁ କପତି ରାମ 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 ହରିଆ ହରେ ପଶିଲା ମୁଁ ତ ପିଆ ଦିନ আমারে আসুন বসু थाउ কইলা मंच को आसो पाला गाइबो आसो आसो मंच को आसो बसो ପାଲା ଗାଇବି पाला गाइबो बसो रूपा रंग तेरा बलिया झुलला बलिया মহুরি সোনা রঙি তপন খেলে মহুরি সোনা রঙি তপন খেলে মহুরি झुलला
যতন করি রখিথিবি অতি যতন করি রখিথিবি অতি যতন করি কনককানি খেলেই করি নতকানি ছেলেই করি কনককানি খেলেই নতকানি ছেলেই করি করি দিবুরে ননি বিজলি দিবা বলে ধরি করি দিবুরে ননি বিজলি দিবা বলে ধরি করি দিবুরে ননি বিজলি দিবা বলে ধরি করি দিবুরে ননি বিজলি দিবা ও ধীর বড় কৌতুকি ডেরিবে শ্রবণ বলে ধরি করি রহিবা স্থানর ন্যায় হেবা আলোচনা বলে ধরি করি দোষ দোষ ଥିଲେ মোর করিবে মার্জন বলে ধরি করি ক্ষমিবা গুণরে ক্ষমা করিবে আপন আগে রাজা বাহারিଛନ୍ତି ମୃଗୟାକୁ